सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनते देश दुनिया के खबर। देश के 15वां राष्ट्रपति बनलन द्रौपदी मुर्मू। 25 जुलाई के लेतन शपथ। द्रौपदी मुर्मू बड़गर अंतर से यशवंत सिन्हा के हरौलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार सहित ढेरे लोग दिलन द्रौपदी मुर्मू के उनकर जीत पर बधाई। दुनिया के चौथा सबला अमीर बन गलन गौतम अडानी। विधान परिषद ले नव निर्वाचित 7 गो सदस्य आज लेतन शपथ। बिहार में लोहार जाति के भेटाए अब ईबीसी वाला सुविधा। देश देशांतर मगहिया दलान सावन के मौका पर आयोजित कैल कजरी गीत, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। सोनिया गांधी के ईडी से पूछताछ के खिलाफ कांग्रेसी देश में जहां तहां कैलन मार्च। पटना एयरपोर्ट पर एगो विमान में बम होवे के सूचना पर हड़कंप मच गया। विमान पटना से दिल्ली जा रहा है। बिहार में कल ठनका गिरे से 8 आदमी के मौत के है खबर। अनंत सिंह के फिर से भेटाए 10 बच्छत्र के सजाए। श्रीलंकाई राष्ट्रपति विक्रम सिंधे सुधार के लेलन है संकल्प। उ जौन घड़ी शपथ ले रहलन हल वही घड़ी बिजली गुल हो गया हल। इटली के प्रधानमंत्री मारियो द्रागी दिलन अपन पद से इस्तीफा। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन कोरोना संक्रमित। रूस यूक्रेन के बीच लड़ाई 4 महीना बाद भी जारी है। जेई टीकाकरण के पहला डोज लगावे में गया जिला के फतेहपुर प्रखंड सबला अगाड़ी। डेल्हा पर बाइक चोर करीब 2 गो चोर के लोग पकड़ लेलन। दोनों के पेड़ से बांध के जम के कैलन पिटाई। जमीन न बेचे के नाम पर टेकारी के नेपा गांव में एगो बाप अपन बूढ़ा बाप के जान मार देलक। गया जिला के सुखाड़ घोषित करे लेल राजद देलक धरना। और अब कुछ खेल के समाचार। आयरलैंड के खिलाफ दोसर का T20 match में न्यूजीलैंड के माइकल ब्रेसवेल अपन पहिल के मैच के पहिलका ओवर में लगौलन हैट्रिक। एशिया कप अब संयुक्त अरब अमीरात में खेलल जाए। अन्नू रानी लगतरिये दोसर बेर विश्व चैंपियनशिप के फाइनल में पहुंचलन। पैरा निशानेबाजी में भारत जीतल 10 गो पदक। और टनकुपा के आंधर गांव में तैराकी प्रशिक्षण शुरू कल गेल, जकरा में 60 गो लैकन के चयन कल गेल है। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी जम के तो ना हो रहा है, बाकी फिस फास पानी होवे से मौसम सुहाना हो गया है। पारा सामान्य से नीचे गिर गया है। कोरोना भी बढ़ रहा है, ई चलते हो सके तो मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।